मुंहिंजो नालो क्रिस दिनेश छाबरिया हो। मुंहिंजो स्टोरी जो नालो चालाक गिदर हो। चालाक गिदर हिकु गिदर खाने जी गुलाम सॼी राति रुलियो, पर हुनखे हथ में कुझु बि न लॻो। सुबुह जो जीअं हुन नाव में थी, हुनखे हिकु कावो ॾिसणु आयो। उहो काव जो मुंहुं में लोलो जो टुकड़ो हो। गिदर दिलि में ख़्यालु आयो, ये मूर्ख काव खे लोलो जो टुकड़ो पूरी वठंदा। गिदर पटाईंदो, तूं ॾाढो सुंदर आहे, तुंहिंजे पर कितने छिलकेदार आहे, तूं ज़रूरु सुठो राग ॻाईंदो, महिरबानी करे मूंखे राग सुञाईंदो। मूर्ख काव अपने कुंड में बसे काव काव करण लॻो। लोलो जो टुकड़ो गिरी वठंदा। गिदर खाईंदो ख़ुशि थींदे हली वियो। पूरी सारा में ना फकजे।